ए लखपतिया हाओ। भोरे भोरे लोग उठाए से भगवान का नाम ले तनी प्यासले रहा ना हो हमरा ही। पैसा रख ले लखपतिया, देही ने देहिन पैसा हो, ऐसे नाम लेताओ। पैसा रख ले नहीं तो का तोरा से फ्री मांग रहा लखपतिया, ले 100 रुपया दे दू बोतल। बैठा न त कुछ करे तो दे ही हो। अरे बैठ बैठ ने धनेसर भाई, एगो कहावत है ने हो कि जे खा पी के पड़ा वही सबसे बड़ा, धरती पर से कुछ लेकर के जाए ला है हो। बतिया तो ठीक है काहे मर देते ने, लेके जाए रहते तब काहे ले। पापा कहाँ गेलो रूपा? पापा गेलथुन लगा ओने डिहवा दनी। ले लीला लगा दिल के आओ का चल गले लगा पिए, अब काम पर थोड़ू जीता है। आई जी काम करा तू से सब हमार हाथ में पैसा देल करा, ओकरा ना देल करा, खा पी के सब उड़ा दे है 1 रुपया घरवा। हम कहा यो ना माना तू केने गेल थू, लावा ना बोला करके लेट होवे था। कने गेलो हल बापा गे? एने गेलथिन हे रुखा ने आइते होता थू। अरे खिलल है बगिया में फूल तो भौरा मर करी। ए धनेसर भाई, अरे खिलल है बगिया में फूल तो भौरा मर करी, आ उज्जर छेना पर काला खोटा लगबे करी। इसीलिए मर देते ने तोरा जोरे पिए हुए नहीं आवल करियो, चुपचाप बैठ के पिए न होला फन को जी बोला। हाँ गए लखपतिया वाले हियाँ आओ, हियाँ आवे ने गए। कौची कहा हा बोला ना। अरे कहवो कोची आवे ने हियाँ बैठ, आओ आवे ने जरा। हम कहले बैठिया तोरा भीरू पी लेनी है तक कुछ ना सूझे था तोरा। मर्द तैने अपने लात जूता खेमा जे खेबे करमा, लेकिन हमरो लात जूता खिएमा काहे लोकरा हियाँ बैठे कहाँ ही। अरे गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते, अरे गुल खिले गुलशन खिले और खिले गुलदस्ते, टेंशन लेने का बात नहीं है धनेसर भाई, लीजिए एक पैक और मारी आस्ते। देखी के मैं वो बिनेसरा दरुया पी के हमरा दने देख के आकर बकर बोला हो कहा हो कि ए लखपतिया वाली हमरा भी रुआ करके बैठ। निर्बंसा वाला आकर बकर बोला हा, ज्यादा निशा लग गेले है का? हाँ मैं वो हमरा देख करके साइनी मारा हो कहा हो कि हियाँ के जबरदस्ती बैठ। चल चल ही तो तोरा देख के शायरी मारा है, मारवे निर्बंसा वाला के झाड़ुआ खापड़ी से। अरे चले लीडहारी आता नदी बीचा नैया हिलोर मारे, ए धनेसर भाई हिलोर मारे, कारी हैया ए गोरी हिलोर मारे, जय हो। ए निर्बंसा कोरिया ठूठा हमर बेटिया के देख के शायरी मारा ही, हमन नियन तोरा तो बेटी हा, अपन बेटिया पे कहने शायरी मारही। ए लखपतिया तोरा इतना औकात हो गलो कि हमरा लात से मार देबही, जरा होश में रह, होश में, जान ले कि हम कौन गुनाहगार आदमी ही हो। और कहीं कोड़ फूटा की औकात में रहा, सुने था ना भैया, माँ झड़ुआ नुआ दो न तो भाग हम दुआरिया पर से। ए तोरा औकात हो गलो लखपतिया, किन लो वो खड़े खड़े, तू का समझ के नहीं हमरा। निर्बंसा पी लेना तो नौटंकी कर रहा है, रुक तो तोरा हम बता दे हिया। ए लखपतिया छोड़ दे, अब एकर इज्जत बन गले। निर्बंसा बुलबुल हाल जा रहा ना, नाकलो ला लागल जा रहा है, तोरा हम नीचे फाड़ देबा, कहता बेटिया का लेके हमरा भी आके बैठ, बतावा तो भैया। चल बिनेसर भाई इज्जत बन गलो तोरे ही खोजते हनी, बार बार माना करी थी कि बकर बकर मत बोल, बकर बकर मत बोल, चल। अरे चले चले ना मनो का हो गले हमरा, का हमर चूड़िया फूट गले हो, चल। मरे तेने तोरा निशा लग जा तो ऊंच नीच कुछ नहीं सुझाओ, आज के बाद हम तोरा जोरे बैठल काने ऐठियो की। ए भौजी देखा न बड़ी लेट हो रहा है, अभी तक आयल ना। अरे आई तो कोची लगा निर्बंसा जाके कलाली में हेल गलो जी, रुखिया आवा यो बोलाइले। आवा आवा न जल्दी लेट हो रहा है जी, ना जल रहल करल करे ते का दिल करे कि हम ना जीवा, हम दूसर लेबर खोज लेती हल ने। अरे। अरे कारी कारी अखिया में शोभेल कजरा, अरे गोरिया हो रस लीला करा, लीला करा, तानी सा जींस ढीला करा, तानी सा जींस ढीला करा। तोरा बहन के अबरी फिर पीटे ते जुत खोरवा, ओकर दुआरिया पर मुते भी गेले है और फिल्म छोड़ा है। बताओ तो पहले आप कानून है ले जगह। देखा ना जी कौनी कौन तो निसवाज अपन दुआरिया दने मुँह करके पेशाब करे थो और छछड़ा नियन गाना गावा हो। निसवा फाड़ देवे तुरंते, चल चल ही तो कौन है। अरे याद कर जहिया कुवार रहलू, अपियावा से पहले हमार रहलू। ओ जय हो। आए हूँ एकदम बेशरम हो ना, एकदम लाज शरम नहीं लगो, हमार दुआरी देने थेतना करके मुताही, भाग यहाँ से। अरे साला चने सरा वाला तोरा मती खराब हो रे, सोच ले हम कौन आदमी है, साल 2 साल बाद भी हम कसर निकाला है। और हमरे कहा है कि मती खराब हो, बाजार लो ना चार फचाका तो तुरंते निसवा फाड़ी, तो हमार दुआरी पर मुता भी और फिल्म छोड़ा ही। अरे साला चनेसरा वाला तू हमरा मार दे माही रे, तोर बाप के ही गोहिया हराम पटाक पटाक के मारा लियो, और बाप बाप चिल्ला लो पूछ लिया। अभी साला तू बौरा रहनी रे, तोरो खाचो बेटा स्थिर रहा। रुक तो तोरा बहन के पैसा लड़ाई लेवे ना है, लावे दे तो लाठिया। तोरा बहन के रे चनेसरा वाला पागल भी हो, बेटी चो मार देते कात लाठी बप्पा। छोड़ दहा भाग गेलथिन, पीले हलथिन सही से बकर बकर करत हलथिन नाव का। भाग्य नहीं मार के गोड़वा हथवा तोड़ दो, नौटंकी करल रहो तो नहीं करल कर, हमार दुआरी पर तोड़ नौटंकी नहीं चलता। तब भाग निकाल मर देते नहीं तो भीड़ निकाय न हो। अरे चल ना, तोरा भी का पता हो, जब जैसन तब तैसन मौका देख के ना भागे उन्नी से बाज कैसन। चल अब हमर नानी मरो कि तोरा जोरे हम संगति करिए, तू पी ले तो एकदम अल्टर हो जा बापा। ये निर्बंसा कोढ़िया ठूठा उठा या चल आई मुतवा पिए हुआ ठेकेदारवा करके बैठल हो, कखनी जब आई काम पर। अरे सुन ना, समाज में हमरा बेइज्जती ना करल कर, समझ ना, समाज में हमरा कितना इज्जत है सभी तोरा हो पता। ठेकेदार वाले तो हम जीवे कमा पर कि तू जी में हमार बदल कमा करे से, तू पहले हमरा बता। देखा तो भैया भोरे भोरे उठ करके जे बसी में है दारू पिया से कई दिन बाजतई, और कुछ बोला ही तो कहा है कि हमरा से बर्दाश्त से फालतू हो जेता। अब काम पर ही चल जीतो, तोहरा लग रहा है तो पी करके तो ऐसी डोले तो कौची काम करे जीतो ये ना। धनेसर भाई तू राते खा करके जीवे काम पर की ऐसा बात थोड़ी है, ठेकेदार वाले घरे चल। ठेकेदारवा 1 घंटा से गाड़ी लगा करके बैठल है, तू ज्यादा दिन ना बचमा कोड़ फूटा, तू पीही के मारवा हम जान रहा लियो है। एने आल ही ठेकेदार साहेब काम ना चल रहा है। काम तो चलते भैया, इकाल ये बिनेसर भैया के ले जाए कन केने चल गए। अरे तू केकर चक्कर में पड़ल है, बिनेसर चल तो काम करे, धनेसर बिनेसर के देखलियो भुनटोली में बैठ के दोनों मार रहा थुन भोरे भोरे की। दारू पिए हथिन ना चचा, बतावा तो अभी खानमो न खेलथिन ने, बासी मुहे दारू पिए लगल थी। ता तो हानि समझाही ना बेटा, ई लक्षण रहतो तो तोर बाप ज्यादा दिन बच्चे ना जाए थो, भोरे भोरे कम बासो में दारू पियल जा है। काम पर चल जाए तो खूब काम करा है, ऐसा बात ना है, लेकिन पिया के रह जान मारा है, पी ले तो खूब अल्टर हो जा है। देखी मैवा लेकर के आई रहा है कि देखे डोल रहा है, कहलियो नहीं पी लेल को है। ए ठेकेदार चलो काम पर, कोई टेंशन नहीं है। अरे बेटा लाओ तो खाए ले देतो, झटपट खा करके जीवो हम काम पर। समाज के लिए आज तोहरा से काम होवा गए, दुतल्ला पर काम करेला है, निशा में कहीं गिर पड़ गया तो हमरा टेंशने दे देवा है। छोड़ा आज भंडा जा काम पर, रहा घर ही। का करी बाबू, एता तो कैलिए तबो ना छोड़ा है, दूगो बाल बच्चा के भटका के धार देतई, कौची होता है मारबे ना करता है, भोरे उठ के बासी में है दारू पिया है। बाबू जरा तू ही पूछा ना। ता ठीक है, तो 112 बोला करके एकरा भेज दिला जी, तो छोड़ावा ला कहले एकरा 1-2 महीना जेल में हम रहते तो दारू एकरा ना छूट जीते हाल। हम तो यही ला भेजबे कैलियल बापा कि भाले रहते 1-2 महीना ओनही, कम से कम दारुआ तो छूट जेता है, लेकिन एकदम खाड़े घी गया हलो भैया, कानमा धारा हलो के रूपा के मैया, जे गलती होलो से होलो, आज के बाद से ना हो तो हम दारू ना पीबा। और देखा 8000 रुपया लगा करके छोड़वा दिलियो भैया, और देखा फिर कैसे पिए लगलो भोरे भोरे। अरे छोड़ा हटाओ ने पियई त मनो हम कमा के ने पियई है कि तू हमरा पिए ला पैसा दे। ला लाओ ने बेटा खाए ले देने जल्दी के। पापा भोरे भोरे बासी मुहे दारू ना पियल करा पापा, हम तोरा हाथ जोड़ हियो, तोरा कुछ हो जितो पापा तो हमनी भाई बहन के कौन देखती पापा। देखी तो बेटिया तोरा रो रो के समझा रहा है तो तोरा कुछ समझ में ना रहा है हो बिनेश्वर भाई। अदा तेरी के हमरा कुछ न होते बेटा, तू टेंशन काहे ले लेल करही। नहीं पापा, तू दारू के जगह पर दूध दही मट्ठा जितना खा कोई दिक्कत न है, लेकिन दारू नहीं पियल करा पापा, दारू पिए से तोर लीवर खराब हो जितो पापा। अदत पगली दूध दही मट्ठा खाए से ताकत होवा है के तोरा का दिल को? हमरा तो लगा है कि दारुए पिए से हमरा ताकत मिलाए हो चनेसर भैया। बस सुने थी ने गे, दूध दही मट्ठा खाए से ताकत एकरा ना होवा है, दारू पी से ताकत एकरा होवा है। मर्द तहन बोले नहीं मन मन कुछ विचार लगा हो। आ हो चनेसर भैया, हमरा तो लगा है कि दारुए पिए से हमरा ताकत मिला है, ना पियो नहीं तो हमारे एकदम गोड़ा थरथराइत रहता। आ एक पौआ पी ले लियो ओकर बाद देखा कितना काम करे का ठेकेदार साहब, आ ना पियो नहीं तो हमरा लगतो कि गोड़ा थरथराइत रहा है एकदम मर्द तहने। तोरा दारू के लात लगल है बिनेश्वर भाई, से हथवा गोड़वा थरथराइत रहल कराओ, हमें ना पीते हमन के हथवा गोड़वा नहीं थरथराए। सही कहियो चनेसर भैया, नहीं पीले रहो नहीं तेकरा बहन के वो खेरवा न उठतो हमरा से इतना गोड़वे हथवा थरथरा है। आ एक पाट पी लेला के बाद तो एकरा बहन के सीमेंटवा के बोरिया दू तलाव पर पहुंचा दे का ठेकेदार साहब। दारू में तो पावर है ये है। पावर है कोल फूटा मारमा, तू ज्यादा दिन बाचे ना जा रहले हैं। कोची काल कल डॉक्टर बा भूला गेल ही कि दारू नहीं पीना है, फिर पिए लगला ही। आपकी कुछ हो तो हम देखावे ना जाते हो मारमा कुत्ता के मऊआ से। हमरा अब कुछ होवे जा रहा है ऐसा तू बात बोला ही, अब हम अमर हो गलिए कि जाई हम भैया, आज भर तू आराम कर, कल से चलिया। ए ठेकेदार साहब वैसे ना हो तो हमू चलबो, चल हमरा तू ओनी खिला दिया, आधा हाजिरी काहे न दे लेकिन चलबो। चल तो आज तोरा बालू पर लगा दो, बैठल बैठल चल, आज तोरा ऊपरे वाला काम नहीं देबो। अब का करिए भैया, सब तो करके बैठ गेलिए, कैसे कर दारू छूटता है, कुछ उपाय बतावा ना। आप कौची उपाय बताइयो, एकरा लात लगल है दारू पिए के, देखा का है कि दारू ना पिए तो गोड़वा तो थरथराइत रहल कर है, देखा कोई सन दावा हुआ तो खिलावा के दारू छूट जाए। कौन दवा खिलाइयो भैया, हमरा कुछ समझ में आवे हो, एकरा जर को चिंता न है कि हमर बाल बच्चा कैसे पढ़ते कैसे लिखते कि नहीं पढ़ते, कमाई से तो सब पी ही जा है भैया, 1 रुपया घरवा दे है। तब बेटवा उन्हीं रह के पढ़ा हो, घरे नहीं देखाइयो। हाँ गाय में रह के पढ़ाओ भैया, का करियो ओकर कैसे कैसे खर्चा जुटावे थियो, गोबर अमारी बकरी पाठरू बेच खोज के बाप के कोई फिक्रे ना है, पिया है और बाव बाव करा है। हाँ दे थियो मम्मी के, ले मम्मी बात करही। हाँ बेटा बोले ना। प्रणाम मम्मी, और समाचार ठीक हाव? का ठीक रहतो बेटा, डॉक्टरवा माना कर को हाल, फिर बापा शुरू कर दिल को दारू पिए ला उतना ही, अब तो बासी में भी पिए लगलो रे, आके समझामी तू ही। हुमे हथू जरा बात कराओ तो। ना हो चल गलो है ठेकेदारवा जोरे, कमाहो से 1 रुपया हमरा ना दे हो, कुछ बोले है तो गुरगुराओ हमरे पर और मारे दौड़ा हो। अच्छा आवा ये माँ तो ओकरा समझावा ये, कहा ये कि 5 रुपया के जरूरत हले माँ, एने मास्टरवा के महीना फीस भी देवे ला हलै, रूम रेंटवा देवे ला है, और गैस उस भी खत्म हो गए तो गैस भी भरावे ला हले माँ। पैसा तो है ना हो बेटा, दूगो खासिया तो हा, ओकरा बेचियो खोचियो ता ना पैसा होता, चिकुओ तो ना रहलो है कि बेच दिया। ठीक हो माँ, कैसू व्यवस्था करने आ जाए वो संझिया के। ठीक है रख। आज मांगर न हो जी, आज अबे कर तो चिकवा। जरा आई तो हमरा घर भेजिया भैया, दूगो खासी है बेच देवे, छोड़ा पैसा मांगी थला, जाहियो बेटा मिलिया में गेहमा रखल हो पिसा गलो त ले लावहिया। लाओ तो बेटा दतमन हो गए, दे तो एगो, अभी तक मुँह न धोलिए है। अभी तक ला मुँह ना धोले है चचा, खेबाहा कखनी रुका आवहियो ले ले। ए गोरकी रुक रुक जरा, कहाँ जाई थी? कौची कहा लखपतिया दीदी? का थी मर्दानवा के ना समझाई, बुढ़ बुढ़ हाल जा रहा है, नकलो ला लगल जा रहा है। आज हमर दुआरिया पर बैठ के धनेसर जी तोर मर्दानवा दारू पिए थल थू से का तो हमर बेटिया के देख करके तोर मर्दानवा सारी का आला और का तो काल कहिया भिरिया में बैठ, तू ही बताई तो ठीक कर रहा। मरला कहे ना हाड़िया खापरी सी कौन लोला है, मानो पी लेते तो कह के ओकरो बेटी पुतहू के ना चिंता है। कहाँ कोची मारवे करवा हड़िया खापड़ी से ऐसन लक्षण करतो ता तोरा चता देहिया। चेता दबा कोची दारुए ना देल करा वैसन वैसन के कहेला दारुआ देहा हा। दारू बेचाई त का हमर कोई इज्जत ना है दीदी, बतावा तो हमर जुमान जिहान बेटिया कैसे का आला, हमर बेटिया नियन तोहर बेटी ना हो। हाय ना दीदी, गलत करे वाला के कौन साथ देते, वैसे करावा तो एकदम मारा हड़िया खापरी से। चता देहिया ऐसे करतो त मारवे करवाओ। नहीं नहीं एकदम मारा, इसी लक्षण छूटता है। ए ठेकेदार, अब हमरा से बालू ना चले तो हमर गोड़ा थरथराए लगल, कुछ व्यवस्था कर। हाथ तोरा भला के तो अब तोरा हम पेट्रोल कहाँ से ला करके दिए हो? कहूँ से ला करके दे तबे हमरा से बालू चले तो, न तो दे पैसा हम चला लियो घरे। चल चले न ता हमू चले थी घरे, चल जब तोरा से काम न होए तो ता। काने के नहीं कि लाव दे खाए ला दे। आवाओ बाजी लगा मोटरा पर से पानी लावे गेलो है। आए रे जरा चली थी मुंगे देने देख यहाँ लिकड़े जानवर गुरु सब ले जाथिन, घर में बैठल कोची कराही। जा ही देखे आज बिनेशा चा के मार के तो गोड़ हाथ तोड़ देतियल बाजी, अपन दुआरिया पर के नौटंकी करे थलाओ। काहे ला निसे बाज बजरो लागल कराही रे, कोची करल के हाल? जाना है बाजी अपन दुआरिया पर आके देखिए थी पर बैठ के पेशाब करत रहा, भड़ौली पड़त रहा, बड़की जाके हमरा कहल के और लाठिया लेके निकलिए और दौड़लिए से भाग गेल, न तो मार के ओरा गोड़े हाथ तोड़ देती हाल। हम तो ओकरे घर पर रे त हमरा ना कुछ कहल का है। कहतो कोची गलत करवे कैलथिन हलता, धनेसर चौथी पर से खड़ा होके देखत ना आलथिन, जाके पूछिया तो धनेसर चा के। छोड़ हटाओ ने निसेबाज है वो, ओकर बात लेके चलमी। निसेबाज है वो अपना लिए कि हमरा लिए, ओकरा निसवे फाड़ देती हाल। देखी धनेसर भाई आइए गेले, धनेसर भाई हियां वा हियां कोची बिनेसर हमार द्वारिया पर आकर के बोला ले हो तो का तो साथे हन ही। बोला ले तो बेटवा साथे है ये हलो नहीं कहल कर रगे कई लठिया लेकर के भागले बाई में की बताही तो पहले अति पेशाब करे के जगह हो एकदम ने सुझौरा पी ले ता बेटे पुतहु घर है। पूरा खत्म आदमी हो। आज के बाद ओरा जोरे दारू पियल हम काने ठइयो बप्पा भोरे भोरे पकड़ लेल को हमरा कल को चलने दारू पिए गेलो लखपतिया ही और पीते पीते पूरा शायरी मारो और लखपतिया के बेटिया कहे आओ न बैठने हमरा भेरी और छौड़ी जाकर के कदल के मैवा के अइले लखपतिया एड़े मुड़े झड़ुए पकड़ के अनुआ दल के आगो जी वहाँ से भागलो तब अइलो तोरा भेरी। ताई गलत न कराए हो कोई मारते आदमी और हमार तो हरिया परा करके यहाँ मुँहते था लाए थे यहाँ मुँहते की जगह हो नहीं मारते आदमी। नहीं बप्पा आज के बाद तोरा जोरे हम संगति नहीं करो बप्पा बड़ी बुढ़बा का आदमी हो कहनो मार खिला देता हो। बीमार पर ले तो उतना दिन ना पिया हो फिर पिए लगल ना बाजते वो इतना पिया किए करा है। बचते को जी बहन के भोरे भोरे उठ के जब बासी मुँहे दारू पीते वो कितना दिन बचते। बस बस रोक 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 उतार दे हम रही है। यहाँ उतार में का लो चल तोरा घर छोड़ दे हिया। ना ना हम चल जेबे तू टेंशन का ले रानी है 100 रुपया खाली हमरा दे दे जो तू चल जो जो। घरे से तोरा ऑर्डर हो कि कमाए से 1 रुपया ना देना है ओकर हाथ में सब हमरा देना है। तब बहन के वही कमाए जा तो कल से ओकरे कमाए ले जी जो हम नहीं जो काम करे। अच्छा तो पिए भर अपन खातिर ले लेल करल कर बाकी पैसा घरे दे देल करल कर ले 100 रुपया। अच्छा ठीक हो जो दे दिया है खाली हमरा पिए से मतलब है कि खाली पिए भर हमरा दिले जल कर। ओए बकरी खसी बेचिए बकरी खसी बेचिए बकरी खसी बेचना है जे। oh, no. ए मम्मी आग लो बकरिया खसिया लेवे वाला लगे बुलाइयाओ। बोलाओ बोलाओ ना गे आग लाओ। सुनिए ना हेलो इधर आइए ना। बोल बहन कौची कहाँ ही। oh, no. दूगो खासी बेचला है खासी लीजिएगा ना। खासी बकरी पाठरू जे देवेला से देने बहनी यही हाव। हाँ यही दोनों के बेचे ला है। कितना देवा है? दोनों से 4000 के माल हाव चाची, जो 4500 रुपया दे देवो दे दे दोनों। दोनों से 4500 रुपया मिलेगा, ठगते हैं। देना है तो 8000 रुपया दीजिए और ले जाइए दोनों। 8000 में घाटा लग जीते बहनी, हम कितना में बेचबे? जो 5000 दे देवो। 5000 ना है 8000 ठीक बोल को, 8000 रुपया दे और ले जा। 8000 रुपया के माल ना हो चाची, घाटा लग जीते हमरा। एकरा मतलब हो कि तोरा बेचे के मन नहीं हो। जो कहे था तो 6000 रुपया दे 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 दोनों, हटाओ। 6000 में ना होगा, जाइए 200 रुपया काम दीजिए, 7800 रुपया दीजिए और ले जाइए दोनों। तू बाडी तेज ही बहनी, हम 4500 से 6000 पर चले लिया, तू 200 रुपया कम ही, जो 7000 रुपया दे देवो दे दे बहनी। 7000 नहीं, 500 और दीजिए और ले जाइए। कारे चला का विचार हाव, 7500 का उठा लिया है कि छोड़ दिया? छोड़ दहा, घाटा लग जी तो 7000 भी ज्यादा बोल देला है और कहा कि 500 रुपया देही। बतियाते हैं कौची, आप दोनों के बेचिएगा तो 10,000 से कम ना कमाइएगा, हमारा सब पता है। तू जाने थी 10,000 रुपया हम कमा लेबे दोनों खासी से। हाँ हमरा पता है, आप कमा लीजिएगा 10,000 रुपया। जो तू लक्ष्मी बोलिए देना तो हो ही जते हमरा नफा। अरे भोंटून खोल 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 दोनों खासी को खोल। आई बाबू हमर बेटिया चरावा हले और दाना खियावा हले, एकरा नहीं देबा कुछ मिठाई खाए ला? अच्छा यही चारवा बाजवाला। अच्छा ले 100 रुपया तू मिठाई खा लिया, खुश रह। 100 रुपया देते हैं, कम से कम 200 रुपया दीजिए। तू बाड़ी मीठ मोहनी बहनी, मीठे मीठे बोल के तू हमें पहुँचाइए देनी। अच्छा ले 100 रुपया और ले। तैयो ठीक दिल को माँ, जहिना बुढ़वा एगो आयलो हल से 5000 रुपया दोनों से कहा हलो। ई लइकवा ठीक दाम दे है, जाबरी भी बापा एकरे घर एगो खासिया बेच के हाल से बढ़िया दाम देल के है। हम काहे थियो कि छोड़ दा तो तू अंथाही देले चल गेला पैसा, ये इतना कमाल है, एरा में घाटा में जीवा। अरे बहन के हम छौड़ी के चक्कर में पड़ गए यार, मीठे मीठे बोल करके लपेट लेल के कि घाटा में तो चलिए जीवे। साखी बुढ़ावा बातार, साखी बुढ़ावा बातार, रोजा रोजा से जिया के नासे। प्रणाम करती हो कारा भैया, आशीर्वाद दे। खुश रह बाबू, तोरे तो राज हाव, पिया है और बाव बाव करा है, कोई टेंशन तोरा नहीं हा। कहा के बोला है भैया, कमरों में दर्द होल हो का? का भौजी जरा भाईवा के मल्टी विटामिन दिल करी, मल्टी विटामिन। तोरा गाड़ी सुने के मन हा, हम समझे थी अब यही लछानिया से लग पातिया मरल को झाड़ुए झाड़ुए लातिए लातिए। ए हमरा मारे वाला के धरती पे पैदा ले पड़ते भौजी, पैदा हमरे नाम है धरती पुत्र बिनेसर। अगर कोई हमरा मार भी दे है ना तो हम साल 2 साल बाद गुरहा रख के और मारा ही, लेकिन मारले बिना छोड़ा नहीं है। ऐसी ना हमरा सड़हो मार दिल के आल हो बाल दो भैया खेतवा पर, 2 साल बाद जाकर के बदला ले लिए। नकिया मरली से बाल बाल खुनवा बकाल है, हमरे मारल भौजी का नाक टेढ़ है। हाँ हाँ से झाड़ुआ से पिटा ही जरा लछनिया सुधार ले लछनिया, बूढ़ बुढ़ाल जहिया नाक लोला लागले जा कतो लाग पातिया बेटिया कान की आओ हमार गोदिया में बैठ, तनको शरम नहीं लगा लो बोले में। हाँ रे हमहू सुनलिए ये सब सही बात है रे। अब ई सब करे के तोरा उम्र रह गेला, बाल बच्चा सर से आन हो गेल थुन, का कहता थुन एकदम बेशरम हो गेला है तू। आ दूत भैया ऐसा झूठ बात छोड़ा टावने के कादल को तो आनी के हो। हे भाऊजी हमरा तो टेंशन हो रहा भैया के चौहाट हुआ तो एकदम बैठा देनी। जरा सप्ताह में 1-2 बार खांसी के गोड़ी खिलावर करी, खांसी के गोड़ी काय मट्टी घींचता देखे थी। चौहाट हुहाट बैठते नहीं बाबू, तोरा से 10 साल के बड़ा ही हो, 10 साल के जोड़े थी। 10 साल के तो बड़ा हा भैया, हम तोरा माने थी ऐसी गोड़ लगे है तोहरा आशीर्वाद ले है, लेकिन भौजैया तो जवान लेके चल अला है, यही जवानी में तोहरा निहुरा दिलको। निहुरिये नाय रे, एक छोड़ तीन तीन गो शादी कैलिए बाबू, सामने देखे था यही आखिया से तखाड़े रहे कहाँ ही। ए भैया बुढ़ारिया में हमरो शादी करे के मन करे थे, का तू हमरो आओ करा दे हो। हाँ, एगो हो से पहले सामरे था से एगो आओ शादी करमी आइलो ने त गुड़गुड़िया बांध हो जीता। ए भौजी मारदा और बारधा जीव चाटन होवा है, एगो से पेट भरा है भौजी का हो भैया गलत बोले थी हो। दादा सर पी लेना है तो कौची हमार माथा खराब करे था रे, जाए ने घर बाजू। ए बुढ़वा भैया बच्चा ये तबे तक ने मार मजाक कराई हो, मार जीवे गोवर्धन भाई नहीं तक मजाक करे वो फिर हम तोरा से। तब का तो तोरा डॉक्टर मना कर को हाल दारू पिएला त फिर पिए लगनी रे, जरा शरीर वो पर अपन ध्यान दे बाबू, सब दिन तो खाए पिए ला है ये है। आदा तो भैया खिसवा वाला हाल करा है तू की मर जाइए जीव तक आ खाइए घी। हम सब जाने कि जे जितने पिएगा उतने जिएगा। जाइयो भौजी प्रणाम। अरे बच्चा ये तो तोहानी से हंसी मजाक कर ले हो भौजी, आशीर्वाद दे ले जी। हाँ जाही ने घरे मेहरारुआ मार तो खोरनिया से। अदाद भौजी मारे जाए ने, तू टेंशन काहे ले ले, वो हमरा मारते चाहे मोरा मारवे। पहला ही नियन फिर पिए लगले, उतना दिन तबियतवा खराब होले से छोड़ दिल के है। ई साला ज्यादा दिन नहीं बचता, दारुए पी करके मारता ही। ए रूपा रूपाई गए लाओ देख खाए ला, हमरा भूख लगलो कास के नहीं बनलो है अभी। पापा डॉक्टर तोहरा मना कर कहल दारू पिएला त फिर काहे ला दारू पिए लगला पापा? तोहरा शरीर के अपन कोई चिंता ना हो पापा, से न तू पहले हमरा बतावा। बेटा तो आनी टेंशन काहे ले, हम जब तक पीवो तब तक जीवो, हम दारू छोड़ दो तो हम मर जीवो बेटा, तुरंत मर जीवो। ओइसन बात ना हो पापा, तोहरा दारू के लत लग गलो है से सोचा है कि दारुआ छोड़ दे तो हम मर जीवे। जब तोहरा डॉक्टर मना करके है दारू पिएला तो फिर जहरवा काहेला पिया है पापा? कम से कम हमने भैया बहनी के मुँहवा देखा पापा, तोहरा कुछ हो जीते तो हमने अनाथ होकर के कैसे जीवे पापा? हम तोरा गोड़ पर रहियो, दारू एकदम छोड़ दा पापा। आदा तो बेटा हमरा कुछ न होते गे, लाओ देने खाए ला देने, भूख लगलो बड़ी कास के। बतिया नहीं कटा पापा, दीदी ठीक कहे थो, जब तोहरा डॉक्टर मना कर दिल के दारू पिएला तो फिर जहरवा काहे ले पिया है पापा? हम तोहरा खड़े खड़े गोड़वा धो करके पीवो पापा, लेकिन आज के बाद तू कहा कि हम दारू नहीं पीवे। तू दूध दही मठा जितना खाए लहो से खा पापा, लेकिन दारू के तू हाथ ना लगावा, हम यही कहवो पापा। आदात पगला चुपचाप रहे न, दारू पिए से कुछ होबा है रे। दारू पिए से किडनी लीवर खराब हो जाए पापा, तू समझा बात के। एक बार बीमार पड़ला है से कितना कर्जा हो लेल पापा से तू जानिए रहला है। अभी कुछ हो जितो तोहरा पापा तक कहाँ से का होतो, अब तू अपने दिमाग से सोचा। आदात पगली हमरा कुछ न होते गे, तू बड़ी चिंता कर रहा बेटा। चिंता ना करिए पापा, तू घर के गार्जियन है, घर के माथा, हमने तोहरे ऊपर न शोभे थिए पापा। तोहरा कुछ हो जीते तो हमने केकरा ऊपर शोभे पापा? आज तू अभी वादा कर कि आज के बाद तू दारू के हाथ न लगाई है। हम तोरा गोड़ परे थियो पापा, हाथ जोड़े थियो, तू दारू छोड़ दे पापा। कम से कम दूगो जांघिया के जालमाला घी घियाई था, तू एक खानियो को तो बातिया मन ही कोड़ फूटा, भोरे से उठ सूत के पिए लगा ही। जहाँ अबरी कुछ होलो तो छोड़ दो हमारे ला, 1 रुपया न लगाबो तोरा में। कम से कम घर के स्थितियाँ देख करके चला पापा, छोटा परिवार में बड़ा रोग लग जितो तो हमने कहाँ से का करबो पापा? दारू पिएला तो छोड़ दा पापा। छोड़ हटाओ न बेटा, कहे थे तो आज के बाद हम दारू में हाथ न लगेबे, जनाव ले लेबे जो। जनाव ले लवाही जे तू बोल रहा है, ये सब तोर बातिया पर विश्वास है कोड़ फूटा, ऐसा न कि कल भोरी से लागना जिया ही। ऐसे ना मानवो पापा, तू हमार माथवा पर हाथवा रख के क्रिया खा के आज के बाद हम दारू में हाथ ना लगेबो। अदात बेटा क्रिया खाना जरूरी है रे, हम पीवे तो तोहनी के पता नहीं चलते कि हाँ पापा हमार दारू पी रहा है। तोहनी फिर हमरा कहीं ऐसी बैठा करके पूछिया कि कहलाल कि ना पीवे फिर तू पी रहा है। छोड़ दहा रे, कहे थे आज के बाद से नहीं पीवा, फिर पीते ता ना हम एकरा पूछबाई कि जाहिया का कलाही हाल। पूछमा ही कोची, हमर बेटा बेटी समझा देलथी आज के बाद हम दारू में हाथ लगेबे न करबे। लाओ देने खाए ला देने, भूख लागल है बड़ी कास के तब। माँ पैसो व्यवस्था करनी, कल हम भोर ही चल जीवो, हमरा कोचिंग क्लास रहा है 8 बजे से। हाँ दोनों खासिया बेच देलियो, 7,000 रुपया देलको है, ले ले जाइए पैसवा। बहन के दोनों खासिया बेच देनी, कितना में बेच देनी? 7,500 में दोनों के बेच दिली पापा। चल ठीक है ना, बढ़िया दाम दिल को। जहना एगो अइला लेकरा बहन के से कहले कि 5,000 में दोनों दे दे। चल चल न बिनेसर भी आना चल में हो, अभी लगा बैठले ही, खाना उना खा लेनी। हम खाना उना सब खा के तोरे आशा देखे थलियो, चल चले ने। बेटवा बेटिया के सामने रहते कबूल करके है कि आज के बाद से हम दारू में हाथ ना लगावा। जरा कान्हू दारू पीता थू तो हमरा बताइया तो मंटू जी। हाँ हो, आज के बाद दारू नहीं पीमी, और नहीं पीमी तो काम हुआ जतो तोरा से। अदा तेरी के ना कैसे होवे ते, तू चल नहीं यार। कहाँ जाती हो कारा भाई दोनों पे कात? जाए थियो जरा ससुराल भैया, ससुर जी के का तो तबीयत खराब है, वही जरा जाए थियो देखे। ओ वही से मलकिनियों के साथे ले ले जाए थी ना, जो जो जो। ई बहन के लगा कि करक में रे हो, हे भगवान कैसे टीक लेकरा पर से भगवाने मालिक है। धनवा संपत्तिया पर टिक गले, आ कोची पर टिक गले, आ एकरा में है कोची, खाली खोखवे तो है। एकरा बहन के चलाई तो डोल मारा है, आ मेहरारुआ के देखी तो बहन के कन्हवा पर उठेते जे ले ले चल जीते नहरा तक। हाँ तो है कोची तक कितना होते, काट कुट के 30 किलो ज्यादा होते कारा। आज के जमाना में कोई देखता है तो कहते हो कि एकर मेहरारू है, कहते कि चाहे दादा है चाहे बाप है। अनजान आदमी देखते जे कोई कहबे न करते कि बुढ़वा के मेहरारू है, कहाँ ही कोची, कहते चाहे दादा है चाहे बाप है। ए मंटू जो जा करके एक बोतल लेकर के आओ, नहीं तो हमरा से काम ना होवे तो बहन के दम गोड़ा थरथरा रहलो है। तब मर्द तने का तो बेटवा बेटिया से वादा कनी कि आज के बाद हम दारू नहीं पीबो, तो कहीं कि दारू लेकर के आओ, हमरा से काम ना होवे तो। अधर बहन के दारुआ पीवे तो 1 साल नहीं मरबे, और नहीं पीवे तो हम 1-1 घंटा मर जबे। जाने तू लेकर के आवे ने, नहीं पीवे तो हमरा से काम होवा जीता। अच्छा तू चल न बल, हम आवाई लेकर के देखा डिवा पर मिलते तब ने। अरे गाँवा के लास्ट में जाही ने एगो पिपरा भिरी बूढ़ी के घर और खापड़ा वाला, ओकरा ही जरूर मिलता, जाही ना हम पी लिए 1-2 बार ता। अच्छा ठीक है तू चल न बलुआ, हम आवाई लेकर के। हे जी जरा आधा किलो छेना दे दी है तो। अच्छा रुका दे हियो। ला 150 रुपया दा। 150 रुपया दा है जी। 150 रुपया होला, ले दे ही 350 घुरा के देता, 500 के नोट है। ला भैया काट के दा पैसवा। अच्छा एक बात पूछियो, चाचा के तू कौन लगा है जी कहा है? आप कौन लगा थी से तू ही पूछा ना। काउची पूछा है बाबू, हमरा से पूछा ने। ला पैसवा पूछे थे बाबा कि तोहरा जी कहा तू कौन लगा है इनखर तू? पूछा ही कौची बाबू, एकर हम पाती ही आई, हमार मेहरारू है। चल चले ने लेट होवे था। हे भगवान, हे प्रभु, हे जगन्नाथ, ई का देख रहलिए है? कहाँ गेलो बिनेश्वर भाई जी? कहेला दारू पिएला खोजेला है, कह कल का तो साथे तू हला जी लखपतिया दीदी मरालथी हल, कहेला मरालथी हल? पिटाए वाला लछनिए करा हो तो पिटैतो ना, कैसे तो हम बचलियो बप्पा, धैल बेइज्जती करावे ला आदमी हो। लखपतिया कहत हले कि हमर बेटिया के कहा लो कि आके हमर गोदिया में बैठ, सही बात हले जी? हट बहन के लखपतिया झूठ बोलाओ प्यार से भला को कल के कि आओ ऐसे बैठ। बेटवा रहते आयल हलै, भाईवा बहनी दोनों मिल के बड़ी समझाइलथिन है जी, कहलकी तो है कि आज के बाद से दारू ना पियो, देखा छोड़ता ना। कहलको छोड़ले हाँ, देखी छोड़ दो तो सोलहम सुगंध हो। ऐसे बन के ले आवा जी, कोची होले जी? हाँ तेरा बहन के कहनी कि आज के बाद दारू नहीं पिए के कसम खेलको, तो दारुआ तो आज आओ ज़्यादा पीलको, देखी ना चले पर थलो से कैसे कैसे बांध के ले लाव थिया, उतारे न हो। बहन के कोई गुंडा गाड़ नहीं लावेगा, तू चुपचाप रहो न रे। ई निर्बांसा कोढ़िया ठूठा के लक्षण ना छूटतो, मारतो कुत्ता के महुआ से कहला लावा हला जी, छोड़ देता लोनी। बहन के ज्यादा बोलेगा ना तो तुरंत लाठी चार्ज हो जाएगा, एतिये पर तनको देरी नहीं लगेगा। देखी रूपा राते का तो कल को कि आज के बाद दारू नहीं पीवे, देखी तो बापा निमता में हाव कि पी लिया हो गए। धनेसर भाई तू चुपचाप रह, काल फालतू को भूख रहना, तोरो दारू पिए के मनो तो चल तोरा दारू पिलावे चल। नहीं बापा तोरा जोरे हम काने एट ले लिए दारू पिए ले की। ए चल भैया चल घरे सूत आराम से, बहन के इतना पी लेल के कि आज उठे भी नहीं पा रहे थे बापा। देखी रहते समझाइली भाई बहनी दोनों मान गेलो न गे, एको दिन जे मान जाओ कारी फोन भाई बा कह करके एकरा समझाइतो। कौची समझाती माँ, समझे वाला आदमी रहती त ने। राते दोनों भाईवा बहनी मिल के बड़ी समझैली चाचा, कल कथी भी कि जो बेटा आज के बाद हम दारू में हाथ न लगेबो, और देखा एको दिन न छोड़का थी, कैसे पी कर के भूत होइल थी। बहन के कल से एकरा हम ना ले जुओ काम पर जी, जा हो दिन भर खाली दारू मांगा हो। हाँ ठीक है, कहीं कल से एकरा काम पर नहीं ले जो, पैसे रहते तो पीते कहाँ से। और कहा जी कि तू बैठ के रह, काम पर नहीं जो। कमाई ना जातो तैयो कान्हू न कान्हू से पिए के व्यवस्था कर ले भैया, हमरा देखल है ना पिए पर कभी ओकर कुछ काम कर देलको, ओकर कुछ काम कर देलको, ना मिले पर धान चाउर बेच के पिए लगा है भैया, और कुछ बोले पर हमानिये के मारे लगा है, हमरा सब लछनिया देखल है ना। आप कुछ करो बापा अपन संहार, आज के बाद तो हम नहीं ले जो एकरा काम पर, एकदम जेर करके मार देलको। चला भैया घरे चलवा। चल चले न। अरे बाप रे, बोलाओ ने कहने के लो डॉक्टर बतन को दरातिया ने कमे तो बापा। ई घड़ी हे करही और दारुआ पिए घड़ी नहीं कहाली। बापा आज के बाद हम दारू न पीवो बापा, कैसू करके अवरी भर हमरा बचा दे तो नहीं के भैया। ए बेटा बोलाओ ना डॉक्टर के बेटा। चुप रहा न पापा, तोहरा माना न कर हलियो के दारू नहीं पिया पापा, दारू नहीं पिया, सब मिल करके न माना कर हलियो पापा। ये घड़ी कष्ट केकरा होवे थे पापा। आज के बाद हम दारू नहीं पीवो बेटा, कैसू करके अवरी भर जनवा बचा दे बेटा, बड़ी कस के पेटवा दर्द देते हो गए भैया। कौची हुआ जी, पेट दर्द नहीं कमा? नहीं पप्पा, एको घुन न पेटवा दर्द ये कम लो पप्पा, कोई दूसर सुई दवाई दाने डॉक्टर साहेब, हमारे परनवा नहीं बचतो पप्पा। जो हमको सुई दवाई देना था सो दे दिए हैं, अब रिपोर्ट आने के बाद सुई दवाई देंगे, स्थिर रहिए। घड़ी दारुआ पियला माना न कैल हाल सर, देखा फिर पिए लगले जे ऐसे हो गला। दारू इनको लिए दम जहर था, हम माना ना किए थे। अच्छा आने दीजिए रिपोर्ट, तो उसको बाद हम देखते हैं। आए पप्पा एकदम प्राण न बचतो डॉक्टर साहेब, मेरा बड़ी का सुइया दवाइया दाने पप्पा। ई घड़ी बापा मैया करही दारुआ पिए बाजी नहीं कहाली, सब बाले बच्चे मिल के माना करली सर कि दारू ना पिया ना पिया, बसी में है दारुआ पिया हलो। लीजिए सर रिपोर्ट आ गया। अच्छा रिपोर्ट आ गया, क्या दिक्कत है भाई, इतना सुई दवाई देला के बाद भी दर्द कम न रहा है? अरे बाप रे बाप, ये तो गए काम से जी। कौची हुआ है डॉक्टर साहेब? देखो बाबू, दारू अधिक पीने के वजह से इनको किडनी और लीवर दोनों फेल कर गया। तब कैसे का होगा डॉक्टर साहेब? नहीं होता है तो हमरा वाला किडनी एगो पापा में लगा दीजिए, लेकिन हमरा पापा को कैसे करके बचा लीजिए डॉक्टर साहेब। देखो बेटा, खाली किडनी खराब रहता ना तो कुछ व्यवस्था हो सकता था, लेकिन दारू पीने के वजह से इनका लीवर भी खत्म हो गया। कुछ दवाई लिख देते हैं, ले जाओ घरे, दवा खिलाओ। अब देखो कितना दिन बचते हैं भगवान भरोसे। ए हो चनेसर भैया, तोहन कुछ जाना हो? नहीं रे, कौची होले रे? बिनेसर भैया के डॉक्टर जवाब दे दिल के हो कि ले जाओ घरे, अब नहीं बचेगा से ले ले आवे थी का तो लीवर और किडनी दोनों खत्म हो गए हो। आई हो बापा, आज भोरे तो बेटवा मेहरारुआ गाड़ी से ले ले जाए थल थी जी, कोची कहल के कि नहीं बचेगा? हाँ भौजी, डॉक्टर का तो कहल के कि ले जाओ घरे से, अब नहीं बचेगा। ओकर बेटवा तो अभी तो हमरा पर फोन करके। बड़ी दारुए पियले हो बप्पा, आज के बाद हमहू दारू पियले काने ऐठे हो कि किडनी और लीवर फेल हो जाए ना। दिन रात दारू पीते थे किडनी के लीवर बैठते नहीं हो, पियाकी भी होवा आदमी के कोई समय सीमा से कि वो भोरे उठा लोकर मुंह लग जाला दारुए में। एगो हमरो बुढ़ाठवा है, रोज दारुए पिया है, बिना पीले रा नींद नहीं आवा है। बापा ऐसा ऐसा सुना ही से एकदम करेजवा का पह बापा, आज के बाद दारू हमहू नहीं पीवो हो चनेसर भैया, कान ऐठा हियो बापा। तो हेलो गाइस, ये वीडियो आप सभी को कैसा लगा कमेंट करके ज़रूर बताइएगा। अगर आप लोग भी शराब पीने का आदी हैं तो अपने बच्चों का मुंह देखें और शराब को त्यागें, नहीं तो ये घटना आपको साथ भी हो सकता है।